राम राम सा। राम राम सा, राम राम सा। की नाम आपरो? म्हारो नाम कोंदन चारण। अच्छा, खेती बाती करो? बिल्कुल सा, खेती रा पक्का किसान हां सा। कितने बीघा जमीन है? जमीन है सा 200 बीघा। 200 बीघा। जी। ट्यूबवेल कितना करेड़ा? ट्यूबवेल दो तीन है। दो तीन। हाँ। अणो की बायोड़ो? अणो जीरो है। अन रायड़ो भी है। अन इसब भी है। और गेहूं भी है। अन घरे गोयों रे खावे उतरी मेथरी भी है। मेथरी। जी। अच्छा, मेथरी मैं पहली थोर मांडे थने, बीजो कोई मेथरी पाड़नो कारण? मेथरी पाड़नो कारण है कि पहल म्हे मेथरी मोल री ल्याता, जी। पाणियों री दुकान हो। जी। गोय तो अमठ घरे राखो ही राखो, धीणे हारू। हमें उए रे महीना हेठों री दुकान जाता, तो 100 रुपया किले रा लेता और 90 रुपया किले रा मो पैसा लेता। तो मोरे कि ये लोग बाग चौधरी बीजा है, किसान पंथी हो मोरा ट्यूबवेल लियोड़ा। जी। तो उओ कह्यो, क्यों नी अपे मेथरी बावो थे, आज बाजार हो 5 किला ल्यावो। तो एक बार बाई आज हो 4-5 साल पहल। अन उए टाइम मोरे 10 क्विंटल मेथरी हुई। हाँ, 10 कुंटल घणी। 10 कुंटल घणी। अब 10 कुंटल में 9 कुंटल बेच अन उन्नो तो लाया दालो। और 1 कुंटल घरे राखी जको गाय ब्यावे जणो उए ने 25-30 किला एक ही गाय न दाल चक्की रे महीना। और द्यो थोड़ो अजमो और 2-3 किला और मेथी। अजमो भी खेत में बायोड़ो है और मेथरी भी घर रे खेत री। तो उए हो गाय री हुआड़ बढ़िया हुए, दूध भी बढ़िया दे और पाछी धीणा पे टाइम माथे, तो धीणे रा भी लाचार को हुआ। बिल्कुल। गोय भी कितने के? गोय सा मारे गुडी, मारे परिवार रे 22-23 गोय है। अच्छा। पछे उआं रो गोबर बीजो की यूज लियो? बिल्कुल, गोबर बीजो मैं तो हमें एड़ो ही क्या यूज लेनो कि मोरे एक नेड स्पाइस कंपनी एक आई है, जको जीरो खरीदे, उए कंपनी हो मैं जुड़िया। अच्छा। जणो उए मनो हिखायो कि भाई पेस्टिसाइड रो आप बिल्कुल दूर रहो। और जहां तक हो सके, जहां तक जैविक खेती करो तो उए रे महीने किसान ऊंचो उठे। अन भारत रो किसान जाग चुको है, अब जाग भी रह्यो है। अच्छा। तो मैं लोग पढ़िया लिखिया होने री वजह हो, मैं 10वीं पास हो। तो उन लोगों री बातों में हिखिए, हिखने बाद रे महीना उन मने बतायो भाई, ए गोबर टोली भरे आप खेत में ले जाओ। ज्यों ही थोरे जो वेस्टेज चारो हुए जीरे रो, वेस्टेज लकड़ हुए रायड़े रा, तो उन्होंने बिल्कुल छोटा सा दाल सा कराई, अन उरे महीनो ए गोबर, छोंगा सब डाल दो, और उरे माथे पानी चलाओ। अच्छा, एक बात बताओ कि जीरे और चारो हड़े पो? बिल्कुल सा हड़े, 12 महीना, 1.5 साल हो, एकदम हड़े। हाँ। अन उरे महीना ट्राइकोडर्मा नाम री एक उपभोक्ता रे महीना अपने होंगड़ में भी उपभोक्ता है, हाँ। और जैसलमेर में भी उपभोक्ता है। हाँ। पहले उपभोक्ता वाला लोग भी इतना किसान जागरूक को होता नहीं, जको चीजों आते, जको किसानों ने सीधे मिलते कोनी। अब सरकार जब बीजेपी री, मोदी री 2014 हाँ, आखिर सरकार सरकार भले ही आई हुई रे बाद रे महीना है नी, हर चीज मोने मिलन ढूकी है किसानों ने। और वो मिली, ले आया ट्राइकोडर्मा नोखियो, हाँ। अन हमें वो खाद बनायो, वो अच्छो मो उपयोग लियो। अच्छा। हाँ। अच्छा, वो खाद हो जो आपे यूरिया में डीएपी नोखो, अने एक ओ खाद नोखो। उवे में थानो ए जो थे कोन भाई मैं जैविक खेती करने कोशिश कर रहा, तो जैविक खेती करनो थानो कितना साल हुआ? भाई, मोने 4 साल हो गया, थोड़ी थोड़ी करते। 4 साल में जो पेल थो यूरिया ने डीएपी दीनी अने हमें दियो, उवे में कितो फर्क लागो? बहुत फर्क लागो है साहब। हूँ थाने बताऊँ कि पेल मनो कृषा कहता कि एक हल में 2 कट्टा डीएपी दियो तो थारे जीरो बढ़िया हुए। अच्छा। मैं कहा, भाई, ए लो 2 कट्टा डीएपी दियो। हाँ। पैया मोरा लागता, हाँ, हाँ। अन वो लोग ले आता। हाँ, हाँ। हमें वो ल्याइन मोरे हाथ हजमी नोखता तो वो कोई खाता नको करता, पण मैं मोरे खुद रे हाथ रे खेत रे महीना नोखता डीएपी। जी। हमें वो डीएपी ज्यों ही मो कम करी, वो 2 कट्टा री जगह हाल में 1 कट्टो द्योन, एक टोली भरियो वो खाद जको मोगड़ी मिश्रण है, जी। वो नोखो। और यूरिया भी है जको पेल जितरो देता वो है मो में आधो कर दियो। ठीक है, आधो करने हो अन मनो ए ठा पड़ गयो कि फसल मोरी उए हो 2% बधी है, पण घटी को है नी। अच्छा। जणो तो मनो एक खुद नो भी विचार लागो है कि यूरिया बीजे सब दुकानो है, अन खेती अपे जे मन हो एत कर सको, तो बहुत ही बढ़िया अपने घर रे महीनो सब चीज पैदा हुए, अन उए हो यानी पूरा आत्मनिर्भर अपे किसान आत्मनिर्भर बन सको। बन सको। हाँ। तो देखो कि बीजे महीने, ई महीने भाव में कोई फर्क को पड़े? मनो भाव रे महीनो, हूँ थाने बतावो, पोर होंगड़ गांव री बात बतावो। जी। होंगड़ गांव रे महीनो मनो जीरे रा 13,400 रुपया ये कंपनी दीना, जको मोरी जांच कराई, अन वे कह्यो कि भाई अजो 4 रुपया थाने बळे देहों, यानी 138 रुपया किले हो। जी। अन मार्च रे महीना पूर लॉकडाउन लागोड़ो तो, उरे महीना 100 रो नोट ही घरों घरों में को मिलतो तो। बरोबर। अन मोने वे दिन भेळा रे भेळा रुपया 10-12 जितना लाख मोरा आणा था जीरे रा, जी, जी। उतरा आया। अन गांव रो जीरो पूरे होंगड़ रो गांव रो बेच्यो, जको 11 न 11.5, एक को 15, एक को 16, हदो हद के एक को 20 बेच्यो। जी। तो ऊंजा जाए गाड़ियों रा किराया, होटलों में रहणो, मच्छरों खाईजणो, अन उएरी बात रो बड़ो मोने आनंद आयो। अन ई साल भी मो जको पेस्टिसाइड नाम मात्र खेत में नोख्यो कोनी। अन कुछ एक नेड स्पाइस कंपनी रो ओम जी नाम करे, मॉनिटरिंग करे, वो हमें लोग हिख्या, हिख्या जणा मोने भी आनंद आयो कि भाई वास्तव रे महीनो मोने सही दिशा रे महीनो मोड़ रहा है। अन उए जमी भी खराब नी हुई। जमी साहब हुदरे। अने पेल जको नोखता नी डीएपी यूरिया, उए जमी खलती। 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 दुनिया ए कहती कि भाई 4-5 साल थे बावन जीरो 5-7 पर, तो पछे कई उ जगह के डोंक ही को लागे। यहाँ पे देखो बड़े ये चौंदण बेल्टी है, ये चौंदण बीजा है, बिल्कुल मो होतो ही कोनी। हमें उधर रायड़ो, हाँ, मतलब, हाँ। बीजो एक बार बताओ कौन जी? जी। कि थाने कितना साल हुआ खेती करता? खेती ने हमें लगभग 12-13 साल मने खुद अनुभव है यहाँ। तो थारो अनुभव की के अपने एत की की बाणो चाहिए जको है जको है? साहब, हूँ तो ए कहो के अपने एत एक स्वर्ग है मोनो। सोंगड़ री धरती स्वर्ग समान है, और सब चीज मोने मोरे खेत रे पाखाड़ी एक आईदो नाम करे जाट है बाड़मेर रो। जी। उए अंजीर री खेती करी है, मैं खुद ओंखी अंजीर देख्या हो। हुणोड़ी बात नहीं करो, ओंखियो देखी बात करो। कि अन मैं जिकी टाइम जोन में जाता कदे अपने होंगड़ रे महीनो नौकरी बोकरी आलो कोई बिया में जाता नी, जणो अंजीर और वो किलो बिकला हुए रे होता, जणो मैं टाबरिया हुए कूटी जाता, हाँ, पड़लो ले जाता, और मैं हुए एके अंजीर माथे 10 थापो खा लेता। हाँ। और ओरा वो हागे अंजीर आज वो खेत रे महीने मोरे उग रहा है। हाँ। तो ए सिर्फ इतना दिन अज्ञानता आती, अब ज्ञान आने हो। तो ए हमजो के जमी माँ है, ई रे महीनो तो होनो उगले, कोई वास्तव में होनो गोल्ड कोनी, पण एज होनो है। हाँ। आज अंजीर रा भाव की है? जी। सही। हाँ। अन बीजो आज अनार, बीजो अनार, बिल्कुल, अनार, दाड़मो, अंजीर, हाँ। अखरोट, हाँ। एड़े एड़े तो मैं ओंखी देखे होंगड़ में उड़े, हाँ। थे हालो तो कोई थारो अधिकारी बीजो आवे, हाँ। तो हाले थाने होंगड़ हीम रे महीनो बिल्कुल, हूँ बताओ। हूँ जो है, जब बालूदोन वाले खेत में जी, अंजीर बायोड़ा, जी, हाँ। अन बालूदोन रे तो चंदन ना पौधा भी बायोड़ा। चंदन ना पौधा बायोड़ा, हाँ। आप जो है। जी, जी। और वो पनप रहा। पनप रहा। अन बीजे में ठीक है, थोड़ो मानसून रो है अपने क्षेत्र रो, ए बात मैं भी मानो कि लुओ बीजे बाजे जणो उनाळो थोड़ो अपनो दोरो है। लू बाद में कौन सी एक हैंग मोटी चीज की, अपने खेतर में जो अपन ठोहा काढ़िया, समतल हो गया एक तरह। जी, जी, जी। जणो वो ठोहो नी है तो लू रुखी के हो। बस, बस, बस। ठोहो में देखो के गलती करी मोहनदान जी साहब, यो वो के पेल हमज्या कोनी। कृषो कह्यो के जेसीबी लगाओ। जणो अपो धटा धट लगा दिए जेसीबी, खेतों में है जितरा जे मारे बाप रो, डाडे रो, पंती आयो, उज खेत है, बीजो तो हमें कोई खेत हुए कोनी। बिल्कुल, बिल्कुल। तो उए रे महीनो पेल अपो गलती हो, जेसीबी लगाए, वो टाइम हमज्या कोनी के भैया जाल कढाणी कोनी, खेजड़ी कढाणी कोनी, टूड़ो कढाणो कोनी, टोको टूड़ो मोटो है, छोंगे ऊंचो कर फटो करो। हाँ, हाँ। तो उए रे महीनो ऑटोमेटिक वो खाद जको आज मैं चारे हो गोबर हो बणा रहा हो, बिल्कुल। वो हागे ज उए रे पत्तो हो खाद बणतो, पण तो भी अने पाछो जोर भर रहा हो, मैं बहुत पौधा लगा रहा हो। हर साल 100 पौधा, 200 पौधा, 100 पौधा, 200 पौधा, तो उमें पर्यावरण भी अच्छो रहेला। बिल्कुल। क्योंकि हूँ तो मोहनदान जी, मैं धंधा बे किया हो, कृषि रो हमें आयो, पेलू मोटर लाइन में भी हतो। अच्छा। तो प्रदूषण हो तो हूँ बिल्कुल वाकफ हूँ। दिल्ली में मैं सुबह ड्रेस सफेद पेरे अन प्रेस करे ओढ़ी निकलता ने शाम रा गाड़ी में पाछा आता, उ टाइम काली राख ओढ़ी। ओए, ओंख्यों देखी बात है। बिल्कुल, बिल्कुल। अन थोड़ो हैंग बात है कि पर्यावरण शुद्ध है तो अपे शुद्ध हो, हाँ। पर्यावरण नहीं है तो काले अपनो भविष्य नहीं है। भाई, वातावरण शुद्ध थोड़ो घणो है तो अपनो गांव में। गांव में भी अगर यूरिया, डीएपी, बीजे एड़ा रासायनिक खादों, रासायनिक दवाइयों रो ये रो बिल्कुल बहिष्कार सब किसान भाई भेळा होई करे है। जणो ज भली बात हुए, हूँ एक नी डालो तो ये में कोई फर्क को पड़नो नी, कहीं कोई न तो छिकी पड़े, न को कोई घणो जोर पड़े। कहीं को ना होवे। बात है कि सब किसान करे, कुछ सरकार माँ बाप होया करे, वो भी उई माथे थोड़ो थोड़ो लगाम लगावे, धीरे धीरे लगावे। देखो, सरकार तो, हाँ, जैविक खेती ने प्रोत्साहित कर रही है। बिल्कुल कर रही है। सब्सिडी दे रही है। बिल्कुल करे। अगर आप कोई चीज एड़ी करो, जो केंचुआ री खाद है, तो उरे बगा थाने सब्सिडी दे रही है। बिल्कुल दे रही है। जो खेली बनानी, तो उरे बगा सब्सिडी दे रही है। हाँ, डिग्गी री बात है, प्रोत्साहन बिल्कुल करे। मारे भी डिग्गी ई साल भगवान जेड़ो धणी है, हाँ। तो मारा बे फार्म मैं ऑनलाइन किया हो, अगे की ये लोग बाग जो होता नी? हाँ। जणो वो में फार्म भरे, इन पछे कोई तमाम मनकों बातों करने पड़ते। हाँ, हाँ। तो डिगे होते, नी तो होते कोनी। अच्छा। हमें की ये एक बहुत बढ़िया सरकारी योजना आई है कि फार्म ऑनलाइन कर दियो। हाँ। 100 फार्म ऑनलाइन हुआ है, हमें जना सरकार 10 ने देणा है, तो 10 जको ने देणा, वो ना रोस्टर प्रणाली हो दे है, बाकी यो कोनी के भाई, वीआईपी है, वो ना 10 ना दे है। हाँ। ए बात कोनी, तो ई बात रो सरकार रा मैं भी सहमत हो, हाँ, कि बहुत बढ़िया है। ई साल नहीं तो अगले साल नंबर आए मोरो। आए तो खरी। आए, मैं किसान हो, और पक्को आए। हाँ। अच्छा, एक बात बताओ, एक खेत नो बाण जोग बनाने बगा ट्यूबवेल भी जो लगाए, बाड़बंदी करे, किताक पैसा आवे ने उगरो प्रोसेस की है? भाई, एक खेत जैसे 75 बीघा हो, 100 बीघा के गुडी खेत है। जी। वे खेत ना पेड़ पड़ियो है, बारानी भूमि है। बिल्कुल, बिल्कुल। हमें उए रे महीना पे टूड़ा कढ़ाए, तारबंदी कराए, ट्यूबवेल खोदाए, केसिंग पाइप महीना लगाए, लाइना लगाए, फवारा लगाए, माथे रहण नो कमरियो भी एक जेड़ो तेड़ो झूपो कमरियो मतलब, और ठाणो पड़े। मोजे अंदाजे ने मोटा मोटी 10-12 लाख रुपया खर्चो आवे रो। 10 लाख तो मोन चलो, 10 लाख। हमें 2-3 लाख ट्रैक्टर रा रोकड़ा भरो, तो 12 लाख पा हुआ। 12 लाख। हाँ। हमें एक साल में अपन फसल कितनी मिले अगर बढ़िया भगवान हमारो? बढ़िया भगवान जोग माया हमारो हुए, खुद खेती करो हाथ हो, तो रुपया पर मिले 10 लाख। एक ही साल आज। एक ही साल। हाँ। नी जणो की है कि आजकल मनख बुआ हुआ मोहनदोन जी होलियाड़ हाथ हो काम करे कोनी। हमें वो तमाम किसानों ने दे या मजदूरों ने दे कि भाई थोरी भागीदारी। हाँ। खर्चो मोरो, हाँ। डीएपी मैं लाए दे, यूरिया मैं लाए दे, दवाई मैं लाए दे, जको भी लागे बीज मैं लाए दे। सब। ट्रैक्टर मोरो, डीजल मोरो, खड़ो थे। हाँ। हमें वो लोग जको खड़े, हाँ, तो 30 पैसा हिस्सो लेबा जावे। हाँ। जणो अपने 100 बोरी हुई, जणो 30 बोरी वो ले गया। मलाई मलाई तो ले। मलाई मलाई शुद्ध बचत हो जोई। हाँ। लारे रही अपन 70 बोरी। हाँ। तो 70 में हमें 40-50 बोरी रहा तो अपन लागा बा। लागा। तो 20-30 रहा, पर तोई भाई खेती ऊंची है। खेती ऊंची है। खेती एड़ी चीज है मोहनदोन जी के एक दोणे में 100 दोणा सिर्फ खेती में हुए, बीजो कोई फैक्ट्री में हुए, न कोई बिजनेस में हुए। मौज ही अकल हो, बाकी भाई दुनिया दे भला भली। देखो कि उत्तम है। और बीजे में घरे काम करणो, बस। जाणो नहीं, हाँ। नहीं, घर रो घरे। और हमें तो व्यवस्था बढ़ गई। हाँ, हमें तो ट्रैक्टर हो गया, सब चीज। कोई काम करणो है तो ट्रैक्टर हो, खाळो बनाणो ट्रैक्टर हो, तवी देणी ट्रैक्टर हो, 1000 बीघा जमीन है तो धणी ने लागे कोनी भाई, मना खड़ी खाणो, एक ही रात में अगर हाँ, चार ट्रैक्टर हुए, धटा धट किया चालू, हमा हमा। हाँ। और भगवान की कृपा हो, बहुत ही बढ़िया हुए, घणो ही धान, हाँ। दूध दही बढ़िया राखे, गोय भैं, बकरे भी है मारे। बिल्कुल। 10-12 मारे गुड़ी बकरे भी है। अच्छा, उआरे लीलो पायोड़ो गोइयों रे, तो लीलो न हुको बे मिश्रण करे न चारो, तो उए हो गाय मनो मौज है, मन हो ए लागे कि अपने गांव हो 2 किला 3 किला मौज गा बत्तो दूध करे। दूध भी तो पौष्टिक है। हाँ, दूध भी पौष्टिक, और 2 किला 3 किला थोरी गा है मौजी गा बत्तो करे, वो क्योंकि मैं बीजे लीलो खावे। बीजे कोई जूसरे में चरे। हाँ। वो एक अलग चीज है, एक घरे लीलो खावे, माथे पे धान दे तो वो दूध री तो पौष्टिकता ही बीजे। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो घी भी घर रो, हाँ। खाटो ही घर रो, दूध ही घर रो। हमें आयो गयो कोई भाई सैण तमाम कोई बेली हाथी आवे, तो उए ने कदर हो रोटी जीमा सको। बिल्कुल साहब, बिल्कुल साहब। धीणो नी वे, तो मिर्चो हदाई रे को भावे नी, के नहीं को भावे नी, ये हीधी बात है। सही बात है। हमें बाजार मोल ले आओ तो फिर यूरिया डीएपी वाली हर चीज है, तो एक दिन बत्ती तो बीजी रही कोन। को रे? आज ए में मिर्चो हागे रे हागे, हाँ। जको खेती करवान उरे माथे यूरिया नाखो। बिल्कुल। जणा ओ मिर्च है जको माथे पापड़ी है, जको मिर्च री, टमाटर री मेणी री जणी खोली। जा उतरे। अच्छा, थोरे ये चैनल रे माध्यम हो भी हूँ एक भलो विचार मो जो किसान होई बात करो जी। कि प्लास्टिक अगर जे पूरे भारत में या मोरे गांव होंगट में या जैसलमेर में बंद हुए, तो मैं किसान ये रे समर्थक हो। बात है कि प्लास्टिक गा भूख मरती हुई न जाए खावे, अन वी रे पेट रे महीनो धड़ो बन जावे। और मैं खुद ऑपरेशन पशु चिकित्सालय में मोजे औंखियों होते दीठो हो। कई बार पे देखो। तो ए हो लगाए जेठ तक हूँ ये बात रो वाकफ हो। पण सरकार माँ बाप है, प्लास्टिक रो बहुत मोटो खतरो है। अगर बंद हुए तो भी बढ़िया फायदो, पशुधन अपनो बचे। बिल्कुल साहब। हाँ। कौन जी देखो कि जब थम प्लास्टिक री बात की नी, तो प्लास्टिक तो अपे खुद जागरूक है, क्योंकि सरकार की तरफ पाबंदी है। जी। अपे खुद अगर कोई दुकानदार अगर प्लास्टिक रो उपयोग करे तो उरे शिकायत करनी चाहिए, प्लास्टिक अपे उन्हें पकड़ाना चाहिए, तो एक भी बार करे तो अपने आप रोक। जी, जी। खैर, आप बहुत बढ़िया अनुभव बांट्या, आप जो विचारता दिया और आप जो खेती की वो लोगों ने फायदो मिली। जी। आपरो बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद साहब, आपना भी राम राम साहब।